सामान्य काल केर 17वां एतवार, जुलाई महीना केर 24 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखाल अध्याय 11 वचन संख्या 1 से 13। एक दिन यीशु कोनो ठाव में विनती करत रहा है। विनती सिराल से ओकर एक जन चेला ओके कहला, हे प्रभु हमरे के विनती करे सिखाऊ जैसन जोहन हो अपन चेला मन के सिखालक। यीशु मन के कहलाए, ई नियर तोहरे विनती करबा, हे आबा तोर नाम पवित्र मानल जाओक, तोर राय जाओक, हमार रोज दिन के खाना रोज हमरे के दे, हमार पाप माफ कर, कारण कि हमरे हो अपन सब गुनाहगार मन के माफ करिल और हमरे के परीक्षा में ना गिराओ। फिर से यीशु मन के कहलाए, मान लेवा कि तोहर में से क्यों आधा रात खन अपन कोनवे मितर ठिन जाय के कही, मितर मोके 3 रोटी पाइचा दे, कारण कि मोर एक जन मितर डहर चलते मोर ठिन आई पहुँच है और के खियाक लगिन मोर ठिन कोनो ना खे। और वो भीतरे से जवाब देवी, मौके दिक दिक ना कर, आप तो दूरा ढपाई चुई खे, मोर छुआ पुता और मोय हमरे सोब डिसना में आही, मोय उठ के तो के देवेक नी पारोन। मोय तोहरे के कहत हूँ, वो मित्र गुने भले हैं उठ के ओके कोनो नी देवी, मगर ओकर जीत गुने वो उठी और ओकर घटी के पूरा करी। से लगिन मोय तोहरे के कहत हूँ, मांगा और तोहरे के देवल जाई, खोजा और तोहरे के भेटाई, ठोक ठोकावा और तोहर लगिन खोलल जाई, कारण कि जे मांगेल से के देवल जायल, जे खोजेल से के भेटायल और जे ठोक ठोकायल से कर लगिन खोलल जायल। अगर तोर बेटा तोर से रोटी मांगेल होले तोहर में से के हर ईसना है जे उके पखना देवी, चाहे मछली मांगेल होले मछली के बदली उके सांप देवी, चाहे अंडा मांगेल होले उके बीछी देवी। खराब हुई क्यों अगर तोहरे माना अपन छुआ पुता मन के साहजे बेस चीज देवाल, तो तोहर स्वर्गीय आबा मंगैया मन के का लगिन पवित्र आत्मा नी देवी। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के क्रिस्तीय विनती प्रार्थना के मुख्य विषय है के ईश्वर के राइज के आगमन लगिन आबा ईश्वर ठिन अर्जी करे और उकर उपरे आसरा भरोसा करके अपन रोज दिन के दरकारी मन लगिन विनती दुहाई विनती करे। अगर छोटका रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के क्रिस्तीय जीवन में विनती प्रार्थना के महत्व, उकर मुख्य विषय और उकर फल। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमरे के सिखाएन कि निरंतर विनती प्रार्थना करे द्वारा ईश्वर संगे जियत संबंध जारी रखे, उकर राइज के आगमन लगिन अर्जी करे और उकर ऊपरे आसरा भरोसा कर के सब दरकारी चीज मान के उकर ठिन से मांगे एक विश्वासी आदमी के मुख्य लक्षण है के जे खन चेलमान यीशु के कोनो सुनसान ठाव में विनती करे देख लाए, से कन ओहो मन के विनती सिखाए के अर्जी कर लाए, तब यीशु मन के हे पिता हमारे नामक प्रसिद्ध विनती के सिखा लाए, जे के हमरे सब खन दोहराइला। जब भी हमरे विनती के बेर बेर दोहराइल और दोहराए चाहिए भी होले हो, यीशु ई के खाली दोहराए लगे नहीं, मगर सोब ख्रिस्तिया प्रार्थना के एक नमूना एक ढांचा के रूप में दिलाएं। असल में हमरे यह नमूना धैर्य के बाकी सब विनती मन के बनायक पर यीशु के सिखाल विनती अनुसार प्रार्थना सीधा सीधी हमार दरकारी चीज के ईश्वर ठिन से मांगे से शुरू नहीं होयल, मगर ओकर नाम के स्तुति, महिमा और आराधना से शुरू है। प्रार्थना करे बेरा सबसे पहले ईश्वर के एकदम प्यारा, एकदम प्यार दुलार से अब्बा पिता कही के हकायक चाहिए, कारण कि हमरे ओकर दुलारू छुआ पुता है कि और वो हमरे के बेसीमा प्यार करें और हमार बेस आनेस के पूरा जानें। ओकर पाछे काहिल कि आबा ईश्वर के नाम हमर मन और विचार द्वारा पवित्र करल जाओ, जकर से कि हमरे अपन बोली वचन और व्यवहार में ओकर नाम के दुर्व्यवहार नहीं करब। जब हमरे सब कोनो ओकर नाम के महिमा लगिन करील तब ओकर राइज फाइलेल, ओकर राइज आवेल। सेकर से यीशु के सिखल प्रार्थना के मुख्य विषय के हमर मझे ईश्वर के राइज के आगमन लगे निरंतर प्रार्थना करे, निरंतर अर्जी करे। ओकर पाछे दूसरा भाग में हमार रोज दिन के दरकारी मन के आबाठीन मांगे, मगर हमरे ये नमूना के पालन नहीं करके बिनती के अनेक बेर सीधा हमर दरकारी से शुरू करिल और कहिल, हे प्रभु मोके ये चीज के देऊ, वो चीज के देऊ, ये चीज के देऊ, वो चीज के देऊ। इकर से मालूम पड़िल कि हमरे बिनती प्रार्थना में हो स्वार्थी होविल। का हमर बारे ये बात सच है के की बिनती में हो स्वार्थी होविल की? ईश्वर के यीशु के सिखल अनुसार हमार स्वार्थ के राइज लगिन आगे बिनती नहीं करके आबा ईश्वर के प्रेम और शांति के राइज लगिन पहला ठाव देवे चाहिए बिनती में हो, यानी ओकर प्रेम, शांति और मुक्ति के राइज ये धरती में आवेक लगिन बिनती करे चाहिए निरंतर। इकर मतलब ईश्वर के प्रेम रूपी शासन जेके कहिल ओकर राइज चाहे ओकर अधिकार हमार जीवन और काम उपरे, हमार परिवार और समाज उपरे जारी रहेक लगिन सब खन बिनती करे चाहिए। जब हमरे अपन इच्छा अपन स्वार्थ छोड़ के ईश्वर के इच्छा यानी ओकर प्रेम और मुक्ति के राइज में चलिल तब ओकर प्रेम रूपी शासन चाहे चलाओ हमार ऊपरे चालेल, चाले शुरू करेल और हमार ऊपरे स्वार्थ और बुराई के अधिकार नाश होए शुरू करेल। तनिक सोचू हमरे बगरा केकर राइज लगिन बिनती करेल, खाली अपन स्वार्थ के राइज कि ईश्वर के मतलब लगिन? ईश्वर के मतलब है कि दुनिया में शांति हो, सब कन के न्याय मिलो, सब मन एक दूसरा संगे भाईचारा में रहो, भाईचारा से रहो, सब कर मानवीय अधिकार के आदर और रक्षा करल जाओ, दुर्नीति और भ्रष्टाचार दूर हो और हमरे देश देश के बीच लड़ाई, आतंकवाद और धर्म धर्म के बीच घृणा भाव से बाचेक पारब, यह के ईश्वर के राइज कहल जाए। का हमरे ईसन विषय मान लगिन और दुनिया के चाहे समाज के भलाई लगिन सब खन विनती करिल कि खाली हे प्रभु मोके ये चीज देऊ, वो चीज देऊ कहिल। यीशु के सिखाल बिनती के दूसरा भाग में हमरे अपन रोजी रोटी लगिन बिनती करिल, जेकर से अब्बा पिता हमार मेहनत ऊपरे आशी दे के हमरे के अपन मेहनत के फल खाएक देव। इकर से हमरे ईश्वर अब्बा के अपन पालनहार और पोसैया मानिल और हमार रोज दिन के जीवन में ओकर देखभाल और जतन ऊपरे आसरा भरोसा प्रकट करिल। हमार रोजी रोटी कहले खाली खाना पीना नहीं बुझायल, मगर अच्छा तबीयत, बेस शिक्षा, नौकरी चाकरी, मानव अधिकार, सुरक्षा इत्यादि हो हमार रोजी रोटी है के, जकर लगिन हमरे स्वर्गीय आबा के दया मया ऊपरे विश्वास प्रकट करिल बिनती के जरिए। असल में हमर दरकारी चीज मन लगिन ईश्वर ठिन बेर बेर निवेदन अर्जी करेक से ईश्वर के मान फिराव नहीं होवे। ईसा नहीं सोचे चाहिए बिनती करे के आगे ईश्वर हमरे के हमार दरकारी चीज देवे के नहीं खोजत रहा है, मगर पाछे बिनती करे से वो अपन मान फिराव करके चाहे हमार ऊपरे खुश होई के हमार अर्जी के पूरा करलाए। ये विचार बिल्कुल गलत है के हमर विनती प्रार्थना से हमरे ईश्वर के मान सोच और इच्छा के बदली करे नहीं पड़े। ईश्वर तो ईश्वर है काई, और हमरे के देवेक चाहे नहीं देवेक ओकर स्वाधीनता के बात है के हमरे के मांगल चीज के देवेक चाहे नहीं देवेक वो तो ओकर ऊपरे है। हमरे ओके गोटे पुतला बनाए के लगातार विनती द्वारा ओके दबाई दबाई के अपन मनपसंद के चीज निकलाए नहीं पारिल ओकर ठिन से। रोज रोज एक मतलब लगे विनती करल पछे हो, अगर वो चीज हमरे के नहीं भेटाते हले बुझे चाहिए कि वो चीज देवे हमार लगे ईश्वर के इच्छा ना लगे। अर्जी विनती कर माने ये ना लगे ईश्वर के हमार मन चाहल चीज, ईश्वर ठिन से हमार मन चाहल चीज के देवे के लिए दाबी करे, मगर ईश्वर के इच्छा के खोजे, ईश्वर के इच्छा के जाने और हमारी इच्छा के उकर इच्छा अनुसार बदली करे तो मान फिराव ईश्वर के नहीं हमार होवेल, मान फिराव ईश्वर के नहीं मगर हमार होवेल। आज के सुसमाचार पाठ में यीशु के बताल नमूना यानी आधा रत्ती आवाल जिद्धा मितर, ये नमूना सुन के ऐसा लगेल कि आधा रत्ती आई के अपन घर के गोतिया के माइन करे लगिन 3 टो रोटी मांगे वाला जिद्दा मित्र के कच कच से जेले के एक आदमी के मन फिराव लग और वो आधा रत्ती उठ के ओके रोटी देवे के तकलीफ उठा लग। वो है नियर बेर बेर बिनती करके कच कच और हैरान कर ले एकला ईश्वर सुनेन, माने आखिरी में कच कच से बचे लगिन हमरे के दरकारी चीज के देवेन। ये विचार बिल्कुल गलत है के ये नमूना के असल अर्थ वो ना लगे। यीशु के बतल नमूना के असल अर्थ है के जे नियर आधा रात में रोटी मंगाया जिद्दा मित्र हताश नहीं होई के शुरू शुरू में ओकर दोस्तों के नहीं सुनलक, होले हताश नहीं होई के अपन अर्जी के नहीं छोड़लक, दूरा ठोकठोकाते रहलक। जो भी ओकर मित्र शुरू शुरू में ओके कही रहे कि आधा रात खान मोके कच कच ना कर, वो है नियर हमरे के विनती प्रार्थना में धीरज धरे चाहिए, धीरज कहियो नहीं छोड़े चाहिए, ईश्वर के दया के दुरा के ठोक ठोकाते रहे चाहिए और ईश्वर ऊपरे भरोसा कहियो नहीं छोड़े चाहिए। यीशु कहें कि अगर एक आदमी अपन जिगरी दोस्त के आधा रात खान नींद से उठ के रोटी देवे के तकलीफ उठा होले ईश्वर का लगिन ओकर ठिन दिन रात अर्जी करैया मन के मदद नहीं करवाई, कारण कि विश्वासी मन के अर्जी सुने और उ मन के वरदान देवे लगिन। वो मित्र जे लेखे तकलीफ उठालक से लेखे हमार अर्जी विनती पूरा करे में, हमार अर्जी विनती पूरा करे में ईश्वर के कोठू तकलीफ उठाए नहीं पड़ेल। जे लेखे वो मित्र के तकलीफ उठाए पड़ला, ईश्वर तो सर्वाधिकारी के उके हम वरदान देवे लेकिन कोनो तकलीफ उठाए नहीं पड़ी। यीशु ई नमूना द्वारा आश्वासन देवेन कि हमार सब अर्जी विनती के जवाब मिलबे करेल, यानी ईश्वर हमार विनती के जरूर सुने, मगर हमरे जे चीज के मांगिल वहे चीज के और जे लेके मांगिल वहे लेके तो नहीं देवेन। ईश्वर एकला जानेन कि हमार लगिन का उचित है के का उचित ना लगे और कौन बेरा उचित चीज के देवे चाहिए और कौन बेरा नहीं देवे चाहिए। कभी कभी ईश्वर हमरे के अपन सोच के बाहरे के चीज होन देवेन, जे कि हमरे विनती प्रार्थना में सोझे सोच नी हो मांगिल, जैसन कि बीमार से चंगा नहीं कर ले हो, बीमार केर दुख सहेक लगिन शक्ति, मन के शांति और हमार बैरी के क्षमा देवे के साहस हमरे के देवेन। आज देवाल सुसमाचार पाठ में यीशु अर्जी विनती चाहे निवेदन प्रार्थना लगिन 3 टो उदाहरण देवेन। पहला, जे मन मांगेन से मन के देवल जाए, दूसरा जे मन खोजेन से मन के भेटाई जाए, और तीसरा जे मन ठोक ठोकाएन से मन लगिन दूरा खुल जाए। अध्याय 11 वचन संख्या 9 में मांगे से हमरे ईश्वर के सामने ओकर दया के भीख मांगिल, खोजे से हमरे उकर ठिन से शांति, मुक्ति, मेल प्रेम, न्याय, क्षमा और सुरक्षा के वरदान के खोजिल और बेर बेर उकर दया के दूरा के ठोक ठोकाइल। असल में ये तीनों नमूना के शिक्षा कभी कभी हमार अनुभव के उल्टा जाए। बीतल जीवन में हमरे कईनो बेर बीमार से चंगा होए, दुर्घटना से बचे, महामारी खत्म होए, देश देश के बीच लड़ाई बंद होवे, हमार देश में बेसरकार के चुनाव होए लगे विनती कर रहा, मगर अनेक बेर ईश्वर हमार विनती के नी सुन लाए। अनेक बेर शांति लगिन विनती करल पाचे हो हमार अशांति औरे बढ़ते गेला खोई। अनेक बेर ईश्वर के दया के दूरा ठोक ठोकाई रहा, मगर दूसरा मन के दूरा खुल जाई रहे होई और हमार दूरा बिल्कुल नहीं खुल्लक। अगर हमार विनती के जवाब नहीं भेटायल तब बुझे चाहिए कि असल में जवाब नहीं देवे के हैं ईश्वर के जवाब है के, जवाब नहीं देवे के हैं ईश्वर के जवाब है के, माने वो चीज देवे ओकर इच्छा ना लगे। फिर यीशु ईश्वर आबा और दुनिया के आबा के बीच फर्क के बात बताएं। यीशु ये बुझाए खोजन कि ईश्वर ये कठोर निठुर और पापी मन ऊपर बदला लेगा या ईश्वर ना लगाए। अगर दुनिया के आबा मन अपन छुआ पुता मन के रोटी मांग ले पखना नहीं देवें, मछली मांग ले सांप नहीं देवें, अंडा मांग ले बिछी नहीं देवें, होले स्वर्गीय आबा जे दुनिया के आबा मन से कितनो गुना भागरा दयालु और दुलार रे काए का लगे ना अपन छुआ पुता मन के अर्जी बिनती नहीं सुन पाए। बिनती अपन मन पसंद के चीज पावे के सहज उपाय ना लगे, मगर ईश्वर ऊपर विश्वास और भरोसा बढ़ाए के एक डहारे के हमरे ईश्वर के अर्जी निवेदन करे के मतलब खाली अपन दरकारी चीज पावे ना लगे, जरूर हो है के, मगर ओकर से ज्यादा ईश्वर संगे संबंध संपर्क, ईश्वर संगे मित्रता जारी रखे और बढ़ाए और ओकर ऊपर आसरा भरोसा बढ़ाए के एक रास्ता है के। यह के चलते जब ईश्वर हमरे के मांगल चीज के नहीं दे पाए तब हताश के मारे हमरे नहीं गिर जाओ। आखिरी में यीशु कहें कि विनती के सब बढ़िया फल है के पवित्र आत्मा के वरदान जेके अब ईश्वर मंगैया मन के जरूर देवें। अध्याय 11 वचन संख्या 13 के अनुसार पवित्र आत्मा हमरे के इंजोत, लूर बुद्धि, ज्ञान और साहस बल देवें। विनती बेरा ईश्वर के इच्छा जाने, ओके ग्रहण करे और ईश्वर के इच्छा के सामने अपने के समर्पण करे ले पवित्र आत्मा लूर बुद्धि, इंजोत और साहस और बल देवें। का हमरे विनती बेरा पूरा पूरी स्वार्थी होई के अपन मन पसंद के चीज एकला ईश्वर ठिन मांगिल, ईश्वर ठिन से मांगिल कि पवित्र आत्मा के वरदान के हो मांगिल। विनती, हे अब्बा पिता, रौरे के नाम हमार सोच विचार, बातचीत, काम उदाम और चाल व्यवहार में पवित्र करल जाओ। रौरे के प्रेम, शांति, न्याय और सच्चाई के समाज ये धरती में आवोक। रौरे के राज, रौरे के अधिकार और रौरे के महिमा अनंत काल तक बनले रहो। आमेन।